أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. अस्सलाम वालेकुम नाज़रीन। एक तरफ़ दुनिया में ज़राअत जदीद थींदी थी वञे त ॿिए तरफ़ असांजे मुल्क समेत ख़ासि तौर सिंध में माफिया ज़राअत खे हद सां ज़वाल तरफ़ वठी पई वञे, जंहिंजे करे आबादगारनि जी अक्सरियत सख़्तु परेशान आहे। पर कुझु आबादगार इन्हनि हालतुनि में बि ज़राअत में जदीद तरीक़ा इस्तेमालु करे कामयाबियूं माणे रहिया आहिनि। अहिड़नि आबादगारनि मां ज़िले नौशहरो फिरोज सां तालुक़ रखंदड़ लाखा रोड वासी ज़मींदार इक़बाल अहमद ॾाहिरी बि हिकु आहे, जंहिं सिंध में पहिरियों भेरो 6 रूलर कैन क्रेशर याने 6 गोगड़नि वारो क़मंद जो चीचड़ो ॾाहिरी एग्रीकल्चर फार्म लाखा रोड ते लॻायो आहे, जेको 1 कलाक में 2 टन क़मंद जी क्रैशिंग करे थो। अॼु इन जदीद चीचड़े जी अल्लाह पाक जे बाबरकत नाले सां शुरूआत कई वई। इब्तिदाई तकरीब में इलाइक़े जे ज़मींदारनि पिणु शिरकत कई। इन सिलसिले में ज़मींदार इक़बाल अहमद ॾाहिरी ऐं मेहरान इंजीनियरिंग कंपनी जे ओनर जमील अहमद खां वधीक तफ़सील ॿुधंदासीं त हू छा था चवनि। जीअं तव्हांजो पंजाब तमामु घणो अचण वञणु थींदो आहे ज़राअत जे हिसाब सां, ऐं पंजाब सूबो असां खां काफ़ी एडवांस आहे ज़राअत में, एग्रीकल्चर में। उन्हनि वटि एग्रीकल्चर में जिद्दत आहे ऐं महिनत वधीक आहे। पोइ मां बि उते वेंदो रहंदो आहियां, ॿी काफ़ी मशीनरी आणींदा आहियूं उकाड़ में ॿियनि शहरनि में। हीउ लियाकतपुर ज़िलो रहीमिया खान में जेको नई टेक्नोलॉजी सां वेलणा नवां ठहिया आहिनि, तक़रीबन हिन में 8 गोगड़ लॻनि था। ऐं हे जदीद आहे, तक़रीबन 1000 मण गॾु डेली पीड़े सघे थो। 1000 मण मतिलबु त 100 मण उन मां गुड़ निकिरंदो। ऐं हीउ बिल्कुलु हिन में पोइ ते रस न थी वञे, चूपे में बिल्कुलु 100% कढे थो। ऐं 2-3 कलाकनि खां पोइ भली इहो चूपो तव्हां ॿारियो त ॿरंदो। ऐं हिन जी गुड़ जी बेवरेज ईंदी। असां चाहियूं था त हे सिंध में मां खे माना हे पहिरियों ई वेड़णो आहे जेको मां आंदो आहे, न त सिंध में हे वेड़णो न आहे। ऐं इनशा ताला असां ॿियनि दोस्तनि खे मशवरो ॾींदासीं त शुगर मिलनि वारे मसइले खां परे हटी करे ई पंहिंजो लॻाइनि ऐं बहितर आहे माना टाइम सां वेरणे जो इहो गुड़ बि पीड़बो ऐं फसल वधीक थींदा। ऐं इनशा ताला असांजी कोशिशि आहे त हिनखे अञा जिद्दत सां आणींदासीं ऐं त जीअं वधीक जिद्दत अचे। ऐं असां सां गॾु मिस्त्री भाउ जेको हिन खे ठाहींदड़ आहे नई टेक्नोलॉजीअ जो, वो पंहिंजा वीचार वञे। अस्सलाम वालेकुम जी, मैं जमील अहमद लियाकतपुर से, और मैंने ये इकबाल साहब डायरी का इधर सिंध में पहला बेलना लगाया ये, और मैंने ये सुबह सर्द में भी लगाया, खैबर पख्तूनख्वा में, पंजाब में बहुत सारे ये मैंने स्टॉल किए हैं। और माशाल्लाह ये आम बेलने से बहुत अच्छा चलता है। और आम बेलना 20 केजी 1 मन गन्ने से रस निकालता है। ये माशाल्लाह 27 से 27.5 केजी रस निकालता है, और ये इसकी बहुत अच्छी परफॉर्मेंस है और बहुत अच्छा चलता है माशाल्लाह। ये सेटअप लगाया बहुत अच्छा चल रहा है, और इकबाल साहब दारी का ये पहला सिंध में ये सेटअप चल रहा है माशाल्लाह। लाखा रोड वासी ज़मींदार इक़बाल अहमद ॾाहिरी जो वधीक चवणु आहे त मौजूदा हालतुनि में वक़्त जी तक़ाज़ाउनि मुताबिक़ न हलंदासीं त पोइ ज़राअत समेत ॿियनि शोबनि में तरक़ी करणु मुमकिन न रहंदो।